हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। जैसे कि हमन आप मन ला आज तक कॉमेडी ही दिखाए रहे, लेकिन टेक्निकल ज्ञान के बारे में नहीं बताए रहे। लेकिन कैसे बताते, हमन ला कुछ मालूम ही नहीं रहिस, त काला बताओ यार। काय करत है छोटे हो भाई, जैसे करत है, टेक्निकल ज्ञान के बारे में बताते हैं। अरे भैया, मार मत ना यार, कैमरा चालू, पोल पट्टी खोल देबे तैसे लगथे। साले, आज तक तो मोबाइल कोचके को बड़ी ढंग के आए नहीं हुआ, टेक्निकल ज्ञान के बारे में वीडियो बना, काजू मला चूतिया बना दे। अरे मत मार ना भैया, कैमरा चालू, पोल पट्टी खोल देबे तैसे लगथे। पोल पट्टी खुले का बात? सही बात है, तेला बता तो। वैसे का बताने वाला रे, लोगन मन ला दे कैमरा। हाँ, टेक्निकल ज्ञान के बारे में बताते हो। अरे छोटे, लेकिन ते बताबे कैसे? तोला तो कुछ नहीं आते, तो अक्खड़ भोकवा जोजवा। अरे यार भैया, ते चुप करके खड़े रह। चल ठीक है छोटे। हाँ तो संगवारी हो, आप मन के मोबाइल में इंग्लिश में जो मैसेज आते हैं, ओला हिंदी में कैसे पढ़ना है, मैं आप मन ला आज बताहूँ। ओ डहर का है कैमरा? ओला तो नहीं जाना। भैया मार मत ना यार, भैया ते चुप कर ना यार, कहूँ देख ना भाई। हाँ चल चल चल, ठीक है। मैं आप मन ला आज गूगल ट्रांसलेट के बारे में बताए बर जावत रहे हो। इंग्लिश में जो मैसेज आते हैं, ओला हिंदी में कैसे ट्रांसलेट करना है, ओकर बारे में आप मन ला बताए बर जात हो। काबर कि ज्यादातर सियान मन जो है, इंग्लिश के मैसेज ला नहीं पढ़ सके, त हिंदी में आप मन ला कैसे पढ़ना है, ओकर बारे में बताहूँ। अरे भैया, ते चुप कर ना यार, कहूँ देख ना भाई। हाँ, तो संगवारी हो, आप मन स्क्रीन में देखो। हाँ, तो संगवारी हो, सबसे पहले हमन ला अपन मैसेज बॉक्स में जाना है और व्हाट्सएप मैसेज हो या ऐसे सिंपल मैसेज हो, कोई भी मैसेज हो, हमन ला अपन मैसेज बॉक्स के कोई भी एक मैसेज कॉपी कर लेना है जो इंग्लिश में रहे, और ओला हमन इस तरह से कॉपी करके कर लेथन। ओकर बाद गूगल ऐप में जाके, वहाँ पर ओकर सर्च इंजन में जाके हमन ह ऐसे टाइप के गूगल ट्रांसलेटर टाइप करके यहाँ पे ओला ओपन कर लेथन। और यहाँ पे दो खंड आही, ओमे जेमे हमन ला पेस्ट करना है या जो इंग्लिश ला हमन ला टाइप करना है, पहला खंड में इंग्लिश सेलेक्ट कर लेबो और खंड में ओला पेस्ट कर देबो या टाइप कर लेबो। और दूसरा खंड में हमन ला यहाँ पे हिंदी सेलेक्ट करना है, हिंदी में कन्वर्ट करना है। तो यहाँ पे आप मन देख पावत हो कि पहला खंड में जहाँ पे कॉपी करे हैं, वहाँ पे इंग्लिश और दूसरा खंड में हिंदी नजर आवत है। तो संगवारी हो, ऐसे टाइप के हमन ला कन्वर्ट करना है। और एमे कई ठक भाषा में, अपन विदेशी भाषा में भी इंग्लिश ला बदल सकथन या फिर कन्वर्ट कर सकथन। अरे यार, छोटे भी मस्त ज्ञान वाले। अरे वाह यार छोटे, एक नंबर। अरे तो सब तुम्हें प्यार दुलार है भैया, और कुछ नहीं है गा। बचपन से होशियार हो संगवारी हो, लेकिन कभी घमंड नहीं कर। अरे भैया, मार मत ना, कावा मारता से वो अच्छा नहीं। हाँ चल चल चल, ठीक है, तो वीडियो ज्यादा होशियारी मत मार। जय जोहार संगवारी हो, आशा करता हूँ ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस हो। ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस हो तो हमारे चैनल ला अगर आप सब्सक्राइब नहीं करे हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर लो, लाइक करो, कमेंट करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और अपन मया दुलार इसने बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Guess who's back? Who's back? Happy Raja. मोर संगी, मोर साथी।